साईं मुंहिंजा थर जी सदा मलूक ख़ूबसूरत फनकार रोज़िया सुमरो जी सुॾुकतण सदा सां गॾु आऊं आहियां मुंहिंजो कंपेयर मेज़बान शाइर अशरफ जानी। असां शामिल कंदासीं नवाज़ नगर जे पंध में नामालूम मागन खां शाइर मासूम मुरीदाणी कुंभर जो ख़ूबसूरत गज़ल। तुंहिंजे आरस भञण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि, आंचल अंदरि मुरकण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि। कंहिं हूर जे अचण सां थी महफ़िल मदहोश, गुलाबी चपड़नि जे खिलण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि। अच्छा त लिखियो शाइर गज़ल पाज़ेब जी सरगम ते, गुलाबी लबनि जे पढ़ण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि। अखियुनि में केॾो रखे थी जादू हसीन छोकिरी, नाज़मा नेण खणण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि। शाम टाणे ख़ुशबू वठी शायदि हुन ज़ुल्फ़ हा छोड़िया, ज़ुल्फ़नि खे संवारण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि। हुन जी निगाहुनि में कुझु त आहे ए मासूम, निगाहुनि सां कुहण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि। कुझु त आहे हुन जी निगाहुनि में ए मासूम, निगाहुनि सां कुहण जूं अदाऊं मूं ॾिठियूं आहिनि।